ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। राज्यपाल अनुसुईया उइके ह किहिन के स्वदेशी उत्पाद के पहिचान कराए अउ ओखर प्रति जागरूकता लाए बर स्वदेशी मेला के आयोजन एक अच्छा कदम हरय। राज्यपाल काली रायपुर म स्वदेशी मेला के समापन समारोह म कहिन के स्वदेशी जिनिस के उपयोग हमर अर्थव्यवस्था ला मजबूत करे म प्रमुख भूमिका निभा सकत हे। ओमन ह लोगन मन ले स्वदेशी उत्पाद के उपयोग करे अउ विदेशी जिनिस ला नइ बउरे के अपील करीन हे। त्रिस्तरीय पंचायत चुनई म पंच, सरपंच, जनपद पंचायत अउ जिला पंचायत सदस्य के चार पद बर एक संग मतदान करे जाही। मतदान के तुरते बाद मतदान केंद्र म ही मतगणना के काम करे जाही। जानबा के मुताबिक मतदान के बेरा मतदाता सामान्य रूप ले चार आने-आने पद बर चार मतपत्र के प्रयोग करही। पंच बर सफेद रंग, सरपंच बर नीला, जनपद पंचायत सदस्य बर पीला अउ जिला पंचायत सदस्य बर गुलाबी रंग के मतपत्र के उपयोग करे जाही। बता दन के प्रदेश म पंचायत चुनई तीन चरण 28, 31 जनवरी अउ 3 फरवरी के होना हे। एती माओवाद प्रभावित बस्तर संभाग म मतदान करे के बेरा बिहिनिया 6:45 बजे ले मझनिया 2 बजे तक निर्धारित करे गे हे। उहें, प्रदेश के आने-आने ग्रामीण क्षेत्र म बिहिनिया 7 बजे ले मझनिया 3 बजे तक वोट डाले जा सकही। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह लोकसभा म पेश माता-पिता अउ वरिष्ठ नागरिक मन के भरण-पोषण अउ कल्याण संशोधन विधेयक 2019 ला जांच अउ प्रतिवेदन बर सांसद रमा देवी के अध्यक्षता वाले सामाजिक न्याय अउ अधिकारिता संबंधी स्थायी समिति करा भेज दे हवय। समिति ह ए संबंध म आम जनता के संग ही गैर सरकारी संगठन, विशेषज्ञ, हितधारक अउ संस्थान मन ले सुझाव, टिप्पणी अउ ओकर विचार आमंत्रित करे के फइसला ले हे। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत उचित मूल्य म दुकान ले राशन कार्डधारी उपभोक्ता मन ला फरवरी अउ मार्च महीना के चाउर एक संग दे जाही। खाद्य विभाग डहार ले 2 महीना बर चाउर आवंटन एकमुश्त जारी कर दे गे हे। अब अवइया महीना म चाउर उत्सव के आयोजन करे जाही। कार्डधारी उपभोक्ता मन ह अपन सुविधा के अनुसार 1 या 2 महीना के चाउर एक संग ले सकत हे। राष्ट्रीय सड़क सुरक्षा सप्ताह के तीसर दिन आज महासमुंद जिला म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे गे रिहिस हे। ए बेरा म युवा मन ला हेलमेट लगाए अउ नशा के हालत म गाड़ी नइ चलाए के समझाइश दे गिस। ए दौरान चार पहिया गाड़ी म सीट बेल्ट लगाए के संग यातायात नियम के जानकारी घलो दे गिस। त उहें, पुलिस मन डहार ले चालक मन ला गुलाब के फूल अउ टाफी देके प्रोत्साहित करे गिस। एती महासमुंद पुलिस अधीक्षक जितेंद्र शुक्ला ह निर्देश जारी करिन हे कि जिला मुख्यालय के पुलिस वेलफेयर पेट्रोल पंप म हेलमेट नइ लगइया दू पहिया गाड़ी चालक मन ला पेट्रोल नइ दे जाही। All India Senior Ranking Badminton Championship म भिलाई के आकर्षी कश्यप ह स्वर्ण पदक जीते हे। काली बेंगलुरु म खेले गे फाइनल मुकाबला म उमन ह गायत्री गोपीचंद पुलेला ला 21-17, 12-21 अउ 21-9 ले हराइस हे। एती भारतीय खेल प्राधिकरण साई ह एनएमडीसी कप 42वां जूनियर बालक राष्ट्रीय हैंडबॉल चैंपियनशिप के खिताब जीतिस हे। हरियाणा के टीम उपविजेता रहिस। ए प्रतियोगिता भिलाई के हैंडबॉल कॉम्प्लेक्स सेक्टर 4 म 8 ले 12 जनवरी तक आयोजित करे गे रहिस हे। मकर संक्रांति के तिहार काली मनाए जाही। ए तिहार सूरज के उत्तरायण होए अउ नवा फसल के कटाई के खुशी म मनाए जाथे। ए तिहार ल देश भर में आने-आने नाव ले घलो जाने जाथे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मकर संक्रांति, पोंगल अउ लोहड़ी तिहार के पहिली संझा के जम्मो प्रदेशवासी मन ला बधाई अउ शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री ह संदेश म कहिन हे कि सूरज ला अन्न धन के दाता अउ जम्मो ऊर्जा के आधार माने गे हे। श्री बघेल ह किहिन हे कि ए तिहार देश, प्रदेश समेत सबो मनखे मन के जिनगी म सुग्घर बदलाव लेके आवय। प्रदेश के ज्यादातर इलाका शीतलहर के चपेट म हवय। रईपुर सहित प्रदेश भर के आने-आने शहर म न्यूनतम अउ अधिकतम तापमान सामान्य ले कमती हरय, जेखर सेती लोगन मन ला ठंडा ले राहत नइ मिल पात हे। रईपुर के तापमान 10 डिग्री सेल्सियस के आसपास पहुंच गे हे। त उहें, सामरी, मैनपाट, कवर्धा के चिल्फी घाटी समेत कई ठिन जगह म बिहिनिया बर्फ के चादर घलो नजर आथे। मौसम विभाग के मुताबिक, प्रदेश म अवइया कुछु दिन तक मौसम शुष्क रइही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।